खमा। के सिड़ी चोंच भर ले गई नदियन घटियो नीर। अरे धर्म किया धन नहीं घटे, कह गए संत कबीर। क्योंकि धन ने अगर सुरक्षित राखणो है, खमा महाराज। तो धन रा भागीदार है कितना? चार। चार। पहलो भागीदार है धन रो, वो है धर्म। अरे। दूजो भागीदार है राजा। खमा। तीजो भागीदार है आप जाणो कुण? सोर। अरे। और चौथो भागीदार है धन रो, वो है आग। खमा। इन चारों में सबूं बड़ो जको है वो है धर्म। जय हो। आपरो जितो है हिस्सो कमाओ। अरे। उनमें कलयुग में, सतयुग में तो बड़ी बात ही। जय हो। लेकिन कलयुग में दशांश हिस्सो। अरे। कमाई रे मों दशांश हिस्सो अगर आप है दान कर दियो, खमा। तो आपरो धन सुरक्षित रेवेला। अरे। उन धन ने आप बोलो मोमेरो कर दो बहन रो। जय हो। माँ बाप रो बढ़िया मोचर कर लो। अरे। या कोई है आप जाणो गऊओं रे वास्ते दान कर लो। अरे। या कोई मंदिर में है दान कर लो। जय हो। अगर वो धन है धर्म में गयो तो लारे रो धन है वो आप सुरक्षित राख सकोला, अन्यथा वो धन रेवे नहीं, वो आपरो रस्तो कर ले। अरे। इन वास्ते और आपे तो दोई कहूँ देवण आळा तो बड़ा हाँ। जय। महात्मा लिखियो है कि भजो तो राम भजो, तजो तो तजो अभिमान। अरे। अरे करो तो सेवा बंदगी, देवो तो देवो दान। दान। के किण भजियो भगवान ने, किण तजियो अभिमान। अरे। अरे किण कीनी सेवा बंदगी, किणे दीनो दान। दान। अरे ध्रुव भजियो भगवान ने, अने पेला तजियो अभिमान। अरे। अरे सरवण कीनी है सेवा बंदगी, राजा मोरधज दीनो दान। दान तो दियो राजा मोरधज। अरे। जके आप देख लो, आपरे बच्चे ने राजा और राणी ऊभो सीरियो यो करोत रे हाथे। अरे। भगवान परीक्षा लेवण आया, तो दान तो वहां दियो है। महात्मा लिखे एक वाणी में कहवे, रामानंद जी रा 12 शिष्य हुआ पाटवी, अने 12 शिष्यों रे घरे भगवान साक्षात काम करने आया। अरे। और धना हुकम है, धनजी हुकम जाट हा। हाँ। और टोंक जिले में धुआंसा गांव है, धुआंसा गांव में हुकम धनजी जाट हुआ, जिको रे घरे भगवान हुकम है, तूंबो रे मों हीरा पन्ना निपजा दिया, क्योंकि उन्होंने हाचो विश्वास हो, अने हाचो विश्वास हुए तो भवसागर में बेड़ी पार हो जावे। पार हो जावे। नहीं तो नहीं, वो केन सवाई सिंह जी सुबह सुबह रो टाइम हो, कोई चौधरी गयो मंदिर में। अरे। अने पुजारी कोई मों पूजा करतो। अरे। पुजारी पूजा करनो के चौधरी पिसार के रे बर हेतर लिया रा। हाँ। आपे कदी मंदिर आया कोनी। आया कोनी। आज सता आयोड़ा हो तो थोड़ी चीज भगवान री सेवा में आपे लागो। अब लागा नु के अड़नो पूजा समाप्त हुई, उन पुजारी रे एड़ो नेम घालियोड़ो के जके सवाई सिंह जी कोई गीता है, भागवत है, रामायण नो पाठ करे। अरे। वो पाठ कन ढूको जड़े कोई शास्त्र में वाक्य आयो। अच्छा। कि जके मिनख हुकम संसार में जन्म लियो, अरे। गुरु नहीं किया जड़े उनो जन्म असफल है। अधूरो है, क्योंकि लिखियो रवि से पंचम नहीं किया, तृतीय कहां से होय? अरे बैठो सप्तम भोगवे, चतुर्थ कहां से होय? रवि कया करे हुरजवार ने। अरे। अने हुरजवार हूँ पांचो वार हुया करे काई? शुक्रवार। गुरुवार। के थे मरतलोक में गुरु नहीं किया। और तृतीय कहां से होय? तृतीय के तीन ने। अने हुरज हूँ तीजो वार हुया करे काई? मंगल। गुरु महाराज नहीं किया तो मंगलाचार नहीं वे। और बैठो सप्तम भोगवे, सप्तम के हात ने। अने हुरज हूँ हातवो वार हुया करे काई? शनि। गुरु महाराज नहीं किया, डोकरो 7.5 पर शनि जी महाराज लागू रही। और चतुर्थ कहां से हो? चतुर्थ के चार ने। अने हुरज हूँ चौथो वार हुया करे काई? बुध। के गुरु महाराज नहीं किया तो बुद्धि शुद्धि रो प्रकाश वे कोनी। चौधरी वो वाक्य हुणियो ने के डे, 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 गजब कर दिया, बर हेतर लिया रा, आपे गुरु किया ही कोनी। अने आज सता मंदिर में आयोड़ा हूँ तो महाराज ने गुरु कर लो। के बापजी मने सेलो बणा दो। हाँ। महाराज के रे भाई, मारे बीजो कयो बिजनेस है, कयो काम है? हाँ। ओई काम है सेला बणावणो। सिर ऊपर हाथ धर दिया। चौधरी के बापजी सेलो बणायो, कई नेम बीजो बणायो कोनी। महाराज के रे नेम केड़ो, सुबह दिन उगे पहला थारे उठणो, उठन पछे हिनोन करनी, अने हिनोन कर सीधो अपने अठे ठाकुर द्वारे मंदिर में दर्शन करने आवणो। आवणो। चौधरी के बापजी आ तो गप हुई है, अठूं 9 किलोमीटर भों पड़े। रोज मारू को आई जे। अन थे मने एड़ो सेलो बणायो ने एड़ो रोज दर्शन करना पड़ी, एड़ो जरूरी वे तो चौधरी के बापजी मने मारे कोई आपे तापे ठाकुर जी देखाड़ो। देखो मारे घरे लीधा दर्शन करबो कर। आपे तापे रो कहो सवाई सिंह जी पुजारी ने री आई। हाँ। कि अठे मिंदर में मूर्ति एक दो लागोड़ी। हाँ। वा ई प्राण प्रतिष्ठा कर बणायोड़ी, गोम रो नहीं उठाए। हाँ। अने अठे कोई ठाकर जी दुकान तो है कोनी। महाराज ने री आई, भोंग घोटण रो लोढो पड़ियो तो 5.5 किलो वजन रो। ओ। ते जो माथे तिलक छापा करन पकड़ा दी चौधरी रे हाथ में, ए ले जा ठाकर। हाँ। चौधरी हाथ में लिया ने ते जो वजन में खासा आके। हाँ। चौधरी के मिंदर में मूर्ति रे हाथ दिए, पग दिए, ए मने दिया जका यूं गोल गोल की गोल गोल की करे। तो भाई महाराज ने पूछो परो, इनरो नॉलेज यूं नहीं है। पूछियो बापजी, चौधरी के मने दिया जका ठाकर जी मिंदर में ऊभा जकों रे के लागे? अच्छा। महाराज के भाई थने दिया जका ठाकर जी मिंदर में ऊभा जकों रे दादो लागे, दादो। ओहो। दादे रो केयो, चौधरी बड़ो राजी हुयो। हाँ। के दादो तो बाप रो बाप है, उने के दादो। हाँ। अन हेंगू मोटा सदस्य है, जणो आपोने घसीट घसीट गोळ होया दिए मोटा। हाँ, ठीक है। के बापजी हमें थारे काम बध गयो भाई। सुबह दिन उगे पहला उठणो, उठन हिनोन करणी, पछे इन ठाकर जी ने हिनोन करावणो, इयों ने हिनोन करावन पछे भोजन बणावणो, अन भोजन बणान पछे इयों ने भोग लगावणो। भोग लगावणो। चौधरी लाई सोई सिंह भोग में हमजे ती जणो महाराज के इयों ने जिमावणा। हाँ। चौधरी के रे रोज रो मेहमान हाजो गळे लिए। चौधरी के हमें रोज इयों ने कुण जिमाई, पण वस्तों में बंध गया, ले जाणा पड़ी। चौधरी लेन गयो घरे, आळे रे मो ले जान बणाया। अरे। लुगाई पूछियो, कहूँ लान आळो रूप दियो, कहूँ है? तो कहतो अपणे ठाकर जी है। जको के हमें दिन रो दिन उगे पहला ऊपर दोयों री उठणो। हाँ। उठन हिनोन करणी। पछे इयों ने हिनोन करावणी, पछे भोग लगावणो। भोजन बणान भोग लगावणो। अरे। लुगाई के तो थे मारे हावळ करने कहूँ गया था? कोम बधार ना आया, पाणी रा दो घड़ा लाणा पड़ी, होगरा ई दो फत्ता बणावणा पड़ी। चौधरी के आ तो बात हाची, चौधरी रे घरे सवाई सिंह जी रामजी रो राजीपो, घरे कोई बात री कमी कमी की ही कोनी। ही कोनी, घर रो कोईटो कियोड़ो, बेरो कियोड़ो। हाँ, घर रो। चौधरी देखी रे आळे में अठे लान पाणी लान भळे हिनोन कुण कराई, बेरे रे माथे ले जान बणा दो। जय हो। आपे हिनोन करो तो दो पीपा ढोळ दे ठाकर जी माथे। जय हो। हमें ते दिन हुकम सुबह उठियो, दो हुकम है, हिनोन कर दो पीपा ढोळ दिया ठाकर जी माथे, खेत में धंधो करे। हाँ। जेड़े तो घर री धणियोणी भातो लेन आई। हाँ। घर री धणियोणी हेलो कियो कि हमें आवरा जीमो परा। चौधरी खेत में ऊभो ऊभो हाथ हलावे कि आज हूँ को जीमूं। हाँ। पहला ठाकर जी जीमा पछे जीम। हाँ। लुगाई ने तो पोंतरो पड़ गयो बाबा के ठाकर जी के जोणे गोम रा कोई ठाकर हाथे आया। के मने दिए कोनी ठाकर जी कठे? हाँ। ओई खेत में रोया ने होयो के दिए कीकर कोनी, बैठा को बेरे माथे गोल गोल। हमें बाजरी रो होगरो ने ग्वार फळी रो हाग। सांद राब बाटको भर मेली है। हमें दो ही जणा नोरा करे के बापजी जीमो परा, तो ते जणो सवाई जी बाटे रो कम जीमे। हाँ। खासी देर हुकम तोरा करते करते वो चौधरी के आपरी लुगाई ने, हाँ, के मारी मोने महाराज उठे होरा रियोड़ा। हाँ। अने योरे गऊं रा फलका ने हुकम है, धोळी दाल काळी रोटी जीमी। हाँ, ठीक। मालूपान खीर जीमियोड़ा। तू घरे जा, बाजरी रो होगरो खावे तो योरे घोंटो ओळे परो खुल जावे। आ गई घरे रामजी रो राजीपो, चौधरी घरे धीणो घणी हो। हाँ। अन ते जणो खीर न मालूपान थाळ सजा लेन आई है। हाँ। हमें दो ही जणा नोरा करे। अरे। चौधरी के बापजी जीमो परा न यूं बतो थाने महाराज उठे मिलतो कोई। अरे। थोड़ा क्यों कराओ, नहीं तो तबर लीनी चौधरी हाथ में। हाँ, हाँ। के बापजी आवे हमें दो डकड़ा थोरा करो। वाह। अन पछे बेरे में पण प्राण परा छोड़ो। छोड़ो। भगवान दीनानाथ विचार करे, मर गयो तो दो काम करना पड़े। जीवतो ही करनो पड़े, जीमणो ही पड़े। हाँ, दो। भगवान दीनानाथ विचार करे, पहला जाणे में ठीक है। भगवान त्रिलोकी नाथ भोंग घोटे ने लोडे मो सवाई सिंह जी चार भुजा प्रकट करी है। अरे। हमें हुकम चार भुजा प्रकट कर दो ही हाथ डोकरो जीमे। अरे। चौधरी के हाँ, हमें देखी हंको खुलियो। हाँ। डोकरो जीम रिया। चौधरी के भाई जाऊं परो भगवान ने, चौधरी के जाऊं कठे बापजी? महाराज के हमें अपने के कौल होया। हाँ। हारी जिंदगी रहणा कौल है, आपे तापे लायोड़ा बापजी जा नहीं सको। आपणी गोपण ने अपणी भाटिया सीढ़िया उड़ाऊं खेत में, हूँ एकलो आदमी मारे ह्यारो लागे। जण के सांवरिये री माया निराळी रे, चार भुजा रो नाथ जाट रे रह गयो हाळी। हाळी। के 100 बीघों को खेत जाट के राम भरोसे खेती, अन आधे में बाया है गऊं सणा, आधे में धाणा मेथी। अन बिना बाड़ रो है खेत जाट के हुकम राम करे रुखाळी, अर चार भुजा रो नाथ जाट रे रह गयो हाळी। तो धना भगत रे घरे हुकम भगवान साक्षात तूंबो रे मो हीरा पना निपजाया। जद कहे कि साची भक्ति धना री कहीजे, बीज बाया धन लाई, अरे बीज भात संतों ने दीनो जणो कृष्ण खेती निपजाई, और जग में है साची राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई, अन जग में है साची राम सगाई। भीलणी रा मोर सुदामा रा तुंदल रुस रुस भोग लगाई। लगाई। सबरी भीलणी और उणियारे ते जणो हुकम सवाई सिंह कोजी घणी है। हाँ, कह री। हेडो झरतो नहरो, अन हुकम है काळी कटरूप। बात होठों बाहर है। अब उन्हें कुण परणीजण जावे? हाँ, जण छोड़ी। जणो भील हुकम है, एड़ो हुकम शर्त राखी। हाँ। भील कह्यो के मारी बेटी ने उणने ज परणाऊं, जके ऊके में रात रात में फेरा खा मारी लड़की रे हाथे ने मारी जितनी गांव री स्याही ढोळे उण ऊके में दिन उगे पहला पहला जोन लेन रवाने हो जावे, उणने मारी बेटी। भील एक राजी हुयो ऊके में उण शर्त माथे, और जोन आई जदे ऊके में साधन कोता ने पैदल आवणो पड़तो। पैदल भीलों री जोन आई, उणने परणीज ने ऊके में रवाने वे लेन, लारे वा हाले ने आगे आगे जोन ने बींदराजा हाले। अठे ऊके में गांव री ऊके में शहर री मोरी स्याही ढलती जिणूं आगे निकलिया दिन उगो। जड़े किणी जोनिये उण सबरी ने देखी है। हाँ। के रे आ तो डाकण है। यूं कर नाठो एक जोनियो नाठो दूजो। बीजोड़ो न पूरी जोन नाठी। हाँ। जणो बींदराजा बिसार के रे मैं तो परणीज ने आयो, मारी लुगाई ने देखूं। उण सबरी ने देखी, उणो ही बागो फाटो, आ तो कोई डाकण है। वो ही नाठो जणो सबरी उण जंगल रे में ऊभी वे और सबरी ऊके में एक विचार करे, मारे बाप तो मने परणान मेल दी। मेल दी, हारे रो एड्रेस मारे कने है कोनी। सबरी वन वन भटकता ऊके में कर्नाटक में होसपेट नगरी है, जिणने रामायण में किष्किंधा नगरी कहवे, जठे ऊके में आज री भाषा में डैम कहवे के, और ऊके में उणमें रामायण में उणने ऊके में पंपापुर सरोवर कहवे। और उठे एक भुजंग महात्मा जिको रो नाम मतंग ऋषि, और मतंग ऋषि माळा फेरता, और सबरी ऊके में मतंग ऋषि री ऊके में उठे झाड़कों रे में बैठा रहता। सुबह 4 बजे उठता, उठन ऊके में आश्रम री सफाई कर, धूणे माथे थेपड़ियों ला, पाछा ऊके में दरखत माथे चढ़ने बैठ जाओ। बैठ जावता। मतंग ऋषि महाराज विचार की रे, मारे तो सेला एड़ा है जो 10 बजे हेलो कियो बेटा उठे कोनी। हाँ, इतो बेगो कुण आवे? और बेगी कुण सफाई करे? एक दिन मतंग ऋषि आवाज लगाई, कुण है ऊके में जके मारे होमे पेश हुए? सबरी हाथ जोड़ पेश हुआ। हाँ। कि महाराज कोई माळा रो मने भेद नहीं। नहीं है। सबरी ऊके में गुरु महाराज रे चरण में पड़े, जा बेटा ऊके में मारे पाड़े बैठ जा, राम जी रो भजन कर। और ऊके में पंपापुर सरोवर रो रस्तो साफ करे, धूणा रे माथे थेपड़ियों लान ऊके में सेवा ऊके में करे। हाँ। और सबरी, और जिण टाइम मतंग ऋषि ऊके में आपरी ऊके में शरीर छोड़े, समाधि लेवण रो टाइम वे, हाँ। जण सब सेलों ने बुलावे। अरे। किणी तो माळा दीनी, किणी मणियो दीनो, किणी खप्पर दे। और जिण टाइम सबरी रो नंबर आवे, उण टाइम मतंग ऋषि रे आंख्यां रे मूं आंवू रा टपका पड़े। हाँ। कि बेटा थने देवण ने लायक मारे कने कोई चीज नहीं है। नहीं है, पण जा बेटा, मतंग ऋषि वरदान दियो, जा मारो वचन है, एक दिन ऊके में त्रिलोकीनाथ भगवान थारे घरे वन वन भटकता थने दर्शन देवण ने आवेला। और ऊके में ओ वचन ऊके में मतंग ऋषि महाराज रो, और जा कठी ऊके में अलग कुटिया बणा, ऊके में भगवान रो भजन कर। जदी ऊके में महाराष्ट्र और कर्नाटक री सरहद माथे बेलगांव है, बेलगांव री ऊके में पाड़े ऊके में जंगल है, उण जंगल में सबरी कुटिया बणाई और मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम ऊके में फरता फरता सबरी रे हाथ रा ऊके में सबरी री कुटिया जान बोर खादा। सबरी रा बोर, सुदामा रा तुंदल, तुंदल के सावळों ने, सावळों री फूलियों खादी, जठे द्वारका में आज ही ऊके में भेंट द्वारका बोले, जठे भगवान कृष्ण और सुदामा जी री भेंट हुई, उठे ऊके में सावळों री ऊके में फूलियों खादी भगवान। खादी। है? जब कहे सबरी रा बोर, सुदामा रा तुंदल, रुस रुस भोग लगाई, और दुर्योधन रा मेवा त्याग्या जो साल विदुर घर पाई, और जग में है सासी राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई, और जग में है सासी राम सगाई। क्योंकि ऐसी राम जी हूँ हाची हगाई परी लागे नी, तो भवसागर बेड़ी पार हो जावे। नी तो काम वे कोनी, क्योंकि ऊके में संगत में बैठनो कह्यो वे तो ही बड़ो दोरो। दोरो काम है। अन थे जणो ऊके में नकल में अकल सही है। अन एक दिन मने ऊके में कह्यो सवाई सिंह जी एक जागरण में कह्यो कि बाप जी नकल में असल सही है, असल ताळ नकल भी नी करसे, नी तो देखा देखी साजे जोग, मरे नी तो आवे रोग। पछे एक दिन मारसा स्कूल में टाबरों री कोई मौखिक परीक्षा लेता। अच्छा। अने कमरे रे बारे टाबरों री लेण बणा दी, एक के टाबर ने मोय बुलावे। हाँ। अने उणी मौखिक परीक्षा ले। अरे। एक छोकरो होमो पेश हुओ, ऑफिस में जान मारसा पूछे, रे भारत देश आजाद कदी हुयो? छोरे के मारसा भारत देश 1947 में आजाद। आजाद हुयो। कुछ नेताओं री गड़बड़ी हूँ नवा संविधान लागू वेते वेते पूर्ण रूप 1950 में भारत रा नवा संविधान लागू हुआ। और संविधान बणते ही 2 साल 11 माह 18 दिन कुछ घंटा लागा। तो के ठीक है, पूछ्यो भारत रा राष्ट्रपिता कुण है? उण छोरे के मारसा भारत रा राष्ट्रपिता है महात्मा गांधी। मारसा के करेक्ट, तू तो होशियार है रे। पूछ्यो रे भाई, रेलवे वाष्प इंजन है, रेडियो है, टीवी है, मोबाइल है, लैपटॉप है, इयों रो आविष्कार कदी हुयो रे? छोरे के मारसा भारत का वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा है। मारसा के तू तो पास। वो ऑफिस में निकलियो सवाई सिंह जी बारे। हाँ। अन बूटिया पहरतो। जेड़े लेण बणायोड़ी एक छोरे लारे मार जा ठोठ ऊभो। हाँ। उणे के रे मारसा मो कहूं पूछे न मने कहतो जान। हाँ। तो विस्तार ऊभो रे न हमजावे जेड़े तो कुण बाप ऊभो रहण दे। हाँ। उणे बूटिया पहरते पहरते के रे कहूं कहणो थने, प्रश्न के उत्तर? हाँ। के प्रश्न ने तू मरवा दे मारसा, मो आपे पूछी। हाँ। तू मने उत्तर उत्तर कह दे। ठीक। उणे के पहले प्रश्न उत्तर 1947 कुछ नेता री गड़बड़ी 1950। अन दूजे प्रश्न उत्तरे महात्मा गांधी। अन तीजे प्रश्न उत्तरे भारत रा वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा। वो तो सोरे हुकम होळी काढी गया, तेती गया, कैलाश में गयो परो। उणे के हमें बंदो हेठो। ओ एक सोरो मों जान आयो, सवाई सिंह जी, ठोठो नंबर लागो। मों जावते ही थे जणो मारसा मौखिक परीक्षा ले जणो हागी हेंगों ने प्रश्न को पूछे। मों बड़ते ही उण ठोठ ने मारसा पूछ्यो रे, डेट ऑफ बर्थ, थारी जन्म तिथि कांई है? सोरे के 1947 सूं कुछ नेता री गड़बड़ी 1950। पूछ्यो, थारे बाप रो नाम कहूं है? के महात्मा गांधी। मारसा के थारे ऊपरलो माळो खराब है, दिमाग खराब है? के मारसा भारत रा वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा। तो देखा देखी काम की हजे कोनी। हाची राम जी भक्ति करे तो भवसागर ऊं बेड़ी पार हो जावे। पार हो जावे। जदे महात्मा हुकम लिखे, भले किणे भक्ति करी के साची भक्ति पीपे जी री कहीजे, जल में द्वारका बताई। पीपो जी महाराज गागरोनगढ़ रो राज करता। और गागरोनगढ़ में हुकम है पीपो जी महाराज चौहान कुल में क्षत्रिय वंश में एड़ा राजा हुआ, जको रे हुकम है गागरोनगढ़ में एक दिन सत्संग हुई रामानंद जी री। अन पीपो जी महाराज रे एड़ा शब्दों रा बाण लागा, शब्दों मारिया मर गया, शब्दों छोड़ दिया राज, और जिन जिन शब्द विसारिया वो रा सर गया ताज। ते जणो सवाई सिंह जी सुबह रो टाइम होयो, अन पीपो जी आपरे महल ऊं नीसा उतरिया, राज आपरे भतीज ने दे दियो। और उणरे 12 राणियों ही पीपे जी रे। एक राणी रो नाम हो के मान्यतन राणी, जकी रो नाम हो माता सीता। वे महल ऊं नीसा उतरिया के पति देव थे भगवान रो भजन करो तो हूँ ही थारे लारे हाथे हालूं। पीपे जी के आव री मारे लार लारे, होंगो होई हाथ वेई। हाँ। दोई हुकम जंगल में जावे, पीपे जी के पीपा पाप न कीजिए, अळगो रीजे आप, अर करणी आपो आपणी, कुण बेटो न कुण बाप। अन वे तो क्षत्रिय वंश राजा हन, मोरो खाणो ही और हो, पण जदी वोने ज्ञान हो जावे, जणो के जीव मार जोर करे, वे खाता करे बखाण। हैं, जीव मार जोर करे न खाता करे बखाण, अरे पीपा प्रत्यक्ष देख ले भाई, थाली में है मसाण। अन पीपो जी तो एक अलग कुटिया बणाई, राम जी रो भजन करे। एक दिन पीपो जी सुबह रो टाइम हो, अन कठी हुकम भ्रमण करने गया। अन जेड़े पीपे जी री हुकम है, कुटिया में हुकम है बैठा माता सीता, जेड़े कोई संत आया भगमा पैरियोड़ा, नारायण नारायण करता। अरे। पीपे जी री राणी विचार करियो कि अपनी कुटिया में संत आया नी और आदर सत्कार नहीं वे, तो अपनो जमारो बेकार। बेकार है। और चाणक्य नीति में आ बात स्पष्ट शब्दों में लिखे भी है, अरे, कि जगत रा गुरु है कुण? ब्राह्मण। ब्रह्मा। अन ब्रह्मा रा गुरु है कुण? सन्यासी। अन सन्यासी रा गुरु है कुण? अविनाशी। अविनाशी। अन अविनाशी रा गुरु है कुण? ऊपर जावे। चाणक्य जी महाराज के उणो रा गुरु है कुण? आने वालो अतिथि मेहमान सबरो ही गुरु है। और माता सीता विचार करी, अपने हुकम द्वार में संत आया है और बाजार में जाने एक हेठी दुकान माथे हुकम सवाई सिंह जी कह रहे कहीं सामान देख नी मारे घरे साधु आयोड़ा है। अरे। उन्होंने भोजन प्रसाद करावणो। हेठ के थोरे उठे देखो अतरे एड़ा भगमा पैरियोड़ा संत आबो करे। मैं रोज उधारो दोन मोने पड़तो खा कोनी। खाए कोनी। उण टाइम पीपे जी री राणी साहिबा माता सीता के रे कहीं किया सामान देवे? वो हेठ के एक ही शर्त माथे मैं सामान दूं, आज की रात मारे मकान में थे आवता वो राणी साहिबा ने के, तो थने सामान उधारो परो दूं। माता हुकम सीता वचन किया उण हेठ रे हाथे और हुकम सामान ले जा, हुकम है भोजन बनान संतों रा खबर भर दिया। और आधी रात रो टाइम में उण टाइम हुकम है पीपे जी री राणी पाछा हुकम सेठ रे मकान जावे। हमें पीपो जी मिलिया अंधारे में। पीपे जी की रात री टाइम में हिदुर जाओ? तो के आ देह है जकी मैं संतों ने भोजन जिमावणे वास्ते अडाणी धर दी। वण टाइम के हालो कुत्ते हूँ कागड़े हूँ थाने पहुंचा दूं। हाँ। राजा अन संत बनने हूँ कितनी जरणा जीरवी, हाँ। खुद आपरी राणी ने पहुंचावणे जावे हुकम है सेठ रे मकान में, और हुकम सेठ ने हेलो करे बारे जान। अरबिया सेठ बारे आवे और हुकम माता सीता ज्यूं उण सेठ रे घर में बड़े, पीपो जी पाछा रवाने वे और घर में बड़े ज्यूं तो सवाई सिंह जी हुकम है पीपे जी राणी हुकम माता सीता रे पगे पड़े, वो हुकम सेठ मों सूंदड़ी लान ओढ़ाई। अन दोई हाथ फेर उणने बहन कहने बतलाई। बतलाई, दौड़ियो, दौड़ियो, पाछो गयो पहुंचावणे। कुटिया रे बारे जान हेलो करियो, बहनोई सा, मारी बहन बारे ऊभा, यूं हेलो करजो। हाँ। पीपो जी भगवान ने याद करे के रिमोट कंट्रोल रो स्विच है, बटन है, वो परमात्मा रे हाथ में है। हाथ में। और इंग्लिश में कहे, life is a the drama, life is a the drama, earth is a the stage, God is a the director, we all are the actor। आपे तो खिलाड़ी हो, राम जी रे रसायेड़ो खेल, चाबी राम जी रे हाथ में है। जण के पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। कोई। पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। अरे अरबिया ऊभा रिया पछे हरि करे जकी ओए, ओए भाई, ओए। तो महात्मा लिखे, सासी भक्ति पीपे जी री कहीजे, जल में द्वारका बताई। बताई। अर सैन भगत रा सोसा मेटिया, उठे आप होया हर नाई। अर जग में है सासी राम सगाई। मध्य प्रदेश में बांधवगढ़ है, बांधवगढ़ री रियासत में रिया गांव है, और रिया गांव में उके में सैन भगत हुआ। जको रे थे जणो के राजा ने कुष्ठ रोग होयोड़ो हो, उण दिन कोढ़ियो हो, ने उण दिन उके में सैन जी रो नंबर हो। हाँ। अने जोग संजोग वे संतों रो आवणो वे। हाँ। अन सैन जी सत्संग में जुड़ जावे, उके में आपरे घरे सत्संग में बैठ जावे और भगवान खुद उके में सैन जी रो रूप धारण कर राजा रे उके में दाढ़ी बणावणे जावे और राजा रो शरीर कंचन वे जेड़ो वे जावे। जणो के सैन भगत रा सोसा मेटिया, आप होया हर नाई और जग में है सासी राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई और जग में है सासी राम सगाई। जद के उके में प्रीत कर अर्जुन रथ हाकियो तीन लोक रे माई। अरे बिना प्रीत रावण राज खोयो जणो लंक विभीषण पाई। जग में है सासी राम सगाई। क्योंकि उके में प्रेम हो अर्जुन जी रे जदे तो भगवान खुद उके में। हाँ, और बिना प्रेम उके में रावण उके में लंका खोली, क्योंकि प्रेम बिना कोमड़ो नहीं बणे। प्रेमण वाड़ी नीपजे, प्रेमण हाट बिकाय, और जे प्रेम हाटां बिके सिर साटे ले जा। क्योंकि दुकान माथे कठे मिलतो है तो मिनख पयोणो री तो सवाई सिंह जी बात ही कांई है, मिनख माथे हाटे लियावे। अने प्रेम तो और चीज है, ज्यों कोई दो पंखेरू मरियोड़ा पड़िया, बीच में एक पाणी रो छोटो खबोलियो भरियोड़ो। अरे। एक अठीने पंखेरू पड़ियो मरियोड़ो, एक अठीने पड़ियो। जेड़े कोई दो लुगाइयों आई पणियारियों। अरे। एक पणियारी पूछे दूजोड़ी ने, हाँ, कि भाई अठे कोई उके में शिकारी रा पग दीहे कोनी। हाँ। अन इयों रे कोई घाव लागोड़ो दीहे कोनी। अन इयों रो मरिया की राख कीकर निकली। हाँ। कि नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बोण। है, नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बोण। अरे हूँ थने पूछूं ए सखी, ए किण विध तज दिया प्राण। जणो दूजोड़ी वा उके में पणियारी जिज्ञासु ही, विवेकी, जाणकार ही। हाँ। उणे कह्यो, नी तो अठे कोई शिकारी आयो। आयो, नी कोई उके में घाव लागो है। हाँ। जळ थोड़ो न मेह घणो। ओहो। पाणी रो खबोलियो भरियोड़ो हो तो थोड़ो। थोड़ो हो ने पाणी बढ़ न दोई पंखेरू रो प्रेम घणो। प्रेम हो जणो के पाणी थोड़ो ही है, थे पहला पी लो, बीजोड़े के पहला थे पी लो। और उके में जळ थोड़ो नेह घणो, नेह प्रेम रो पर्यायवाची शब्द है, नेह, स्नेह, प्रेम, प्यार, इश्क, प्रेम रा कई पर्यायवाची शब्द है। जळ थोड़ो नेह घणो, लागा प्रीत रा बोण, और थे पियो, थे पियो, इण विध तज दिया है प्राण। तो प्रेम तो विने किया करे, जद के बिना प्रीत रावण राज खोयो, लंक विभीषण पाई, और जग में है सासी राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई, और जग में है सासी राम सगाई। जणो के है कि संतों री में गुरु री महिमा, संतों री शोभा उके मुख से वर्णी नी जाई। अगरदास संतों रे शरणे आप श्रीमुख गाई, और जग में है सासी राम सगाई। कर्म कटे 84 छूटे जीव प्रेम पद पाई, और जग में है सासी राम सगाई।